त का हो गे त? दूनों बहिनी बनाबो। जा तैं बनाबे, मैं नइ बनाओं। दिन भर उसने करत रहिथस। एमा मुंहजोरी वाला का बात हे भाई? एकदम ये दीदी ह कइसे करत, जब ले आए अपन मइके तब। वाह अम्मा, तोरे किरदार रहना रहिसे जग जाने, हैं? तोरे बस कमी रहिसे जग। त ले न दीदी, तैं जा ना आगी वागी बार दे, मैं तल घस पानी ना अब मुंहजोरी करथस मोर करा। चल अभी खाना बनाबे। खाना बना, कतका ढंग के। चल मैं तैयार हूँ। ए अम्मा, आ ना वो। हाँ बेटी, तैयार हो गई बेटी? हाँ, मैं तो तैयार हो गए हँव। त रेंगते हस वो? त टाइम हो जाही। हाँ। तब जा। अउ सुन ना बेटी, तुँहर घर म चना गहूँ होथे कहिथे? हाँ, होथे है ना? अम्मा, बिकट होथे। तेला झोला म भर, झोला म। चिंता मत कर, जाबे त दिहाँ वो। औकरी ला भरबे बेटी, तिवरा ला भरबे, चना ला भरबे। सब ला भरहूँ, सब ला भरहूँ, तैं जाबे तो। अउ जतना हे ततका ला तैं बोरी म धर के सब ला मोटरी म तैं बांध के लाबे, है ना? हाँ। अउ तहाँ खेत खार ला बेचवा के जम्मो तैं पइसा कौड़ी ला इही डहर तैं भेजा जाबे बेटी। ले ना, भई गे हव। गहूँ तिवरा के हे, ले ना, फोन म बात करबो, एतके कर टाइम होथे, जल्दी जाबो नहीं कूदत। हाँ बेटी, हाँ। हाँ। हाँ, हाँ। बेटी सुन एक बात, बता ना, एक ठो बात कहत हवं, है ना? हाँ, बता। तोर देवर ला, तोर ससुर ला, तोर घर वाला ला अपने मुट्ठी म रखबे बेटी। तैं चिंता मत कर अम्मा, ओतका के मैं सब ला नचाहूँ, देखबे ना उंगली में। हाँ, तोर सास ना, सब ला तैं ना मुट्ठी म बांध के रखबे, तो घर के बड़े बहू होत तैं। ठीक है ना, ठीक है। अपन हुकुम जमाबे, अपन हुकुम। अरे मोरे राज चलही मोरे। अब देखबे एकर घर ला कइसे तोड़वाथन, नाम हे मोर मनटोरा। अउ कइसे भड़काथस अम्मा दीदी ला तैं हा? अरे कुछ नहीं कहा। कइसे भड़काथस दीदी ला? का हो गे टोरी? कइसे भड़काथस? तैं बनाए बर जंग, तैं टोरे बर जंग। मत काय कइसे गोठियाथे, बेंची मुख टूरी हरे। भड़कावत नहीं सुनत हवा। नहीं कहीं भड़का दे। बनाए बर जंग, तैं टोरे बर जंग। चुप हो तहूँ हा भइगे। तहूँ हा ससुराल जाबे ना। अहू ससुरा जाही त पता चलही, अम्मा अभी का चलही हो। अरे, कइसे हो? का गोठियाथव तुमन? कइसे हो सासू माँ? तैयार हो गे, घर जाही, बिदा देवाया। हैं? ले ना बेटा, ये तो तैयार तो हो गे हो, तो लेवा तो निकला था। त कइसे मनीषा, जाबे तहूँ हमर घर? महूँ जाहाँ दीदी तुँहर घर। चल ना, त पेपर ऊपर तो हो गे का? हाँ, हो तो टाइम पास रहिबो भी नहीं, चल। हाँ। त देख टूरी, तैं जा बर जात हस, है ना? त मैं का करहूँ, हाँ, जा। तैं देख के रहिबे। त देख के रहिबे। का हो गे, का हो गे तुमन ला भाई? अरे हमरे घर जावत हे, का देख के रही? हमन तो हन ओखर दीदी जीजा ख्याल रखे बर सासू माँ, तुमन ला का चिंता हे वो? नहीं बेटा, आन गाँव जाथे त घूमा फिरा मत, जवान लइका हे। हाँ, तुमरो सोच अच्छा हे। वो हमर घर काफी गार्डन हे, बगीचा हे, घूमी फिरी मस्त। अउ रही कइसे जी? हाँ। ले चला त टाइम होवत हे। चला, चला, चला जी, छुट्टी दे। ला अम्मा, मोर बैग लाओ। बैग ह तो ओती बर निकाल रहे हूँ गाड़ी में। चला, चला, चला। जा खाना अम्मा, पाँव। चल। देख ताक के रहिबे टूरी, देख ताक के रहिबे तहाँ। ते तो झन घूमबे जादा लपर लपर तहाँ। का सोचत हस? का सोचे हँव, धान मन लुए के लिख हो गे हे, अउ भइया भौजी मन आत नइ हे। झंझट हे। झंझट हे, हमन तो जाथन 2 दिन बर, त तो 10 घा फोन लगाए ल धर लेथे, अउ अपन मन ह 10 दिन हो गे आए हे अभी। खान दे ससुरार, ओती हार्वेस्टर नइ मिलत हे वैसा। हाँ, त जान त अकेला रख लू, कहत हव। वो दे आवत तइसे लगथे, नाम लेवत देरी नइ हे, शैतान हाजिर। लंबा उमर रखे ना। तो लगा तो उसने देख। हाँ, अरे भाई मनोज। बइठ गा, पाँव परत हँव। खुश रह, मस्त रह भाई। ये देख, देख तो कोन ला लाए हँव। बने करेस गा। धान पानी तो गर्मी वाला लुए के लिख हो गे हे, है ना? तो मैं कहिथँव पेपर तो हो गे, चल न वो सारी की के दे लाए हँव, हाँ। मुँह ढाक के आए देख। हाँ। हमर घर छोटू कहाँ हे, नइ दिखत हे। मैं तो वो तो टूरा बाँटी खेलत के सो टूरा मन में। का हे वो संगी साथी वाला हे, छुट्टी तो हो गे हवय, त नहीं, ओ दे, उहू टूरा देख आवत हे, कहत देरी नइ गधा। ओकरो उमर ह बहुत लंबा हे रे। सुन, आ ना रे, कइसे मुछ मुछात हस? तो भैया, आत हँव। देखा दे, समधी आहे कहिके, ए दे। पाँव परत हँव भैया। खुश रह, मस्त रह। पाँव परत हँव। ए दे, तोर बर समधी ला लाए हँव। कर दिन म आए हव गो। त कइसे करबे, देखत पेपर ह रुके रहिसे। मैं ओती गली डहर घूमे चल दे रहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त सुना ना, चला अब ये दे खेती खार के भी दिन आ गे भाई, गर्मी अरे, फसल धान। भैया। नइ चिन्हस रे। नइ चिन्हस। मोर बहिनी हे दउआ। हमर शादी समय नाक नहीं पोछातिस तेला तो देख तो अपन दीदी भी स्मार्ट दिखत हे। वजन बाढ़ गे गो। आप देख रे भैया, तोर अतका जगह। चला जी, चला, चला, चला। चला। त सुन ना मनीषा। हाँ जी भैया। तोर पेपर वेपर अच्छा होइस कि नहीं? हाँ। तो अच्छा बनिस हे? हाँ। सही में? हाँ। त फर्स्ट डिवीजन आबे त कुछ खवाबे नहीं रे? तोर राहत ले चाहे जीजा ते नहीं करबे। अरे यार, जीजा मन ला कहिथे यार खर्चा करे। त जीजा कर दी का होही? अब सारी आधा घरवाली कहिथे गा खर्चा कर देबो मैं काहे, लेकिन तोर दीदी ह धरथे सब पैसा ला। त का होही, मांग के कर देबे। अरे का हे, जानथा तो दीदी मन के चाल ला, थोड़को गोठ बात अच्छा करत देखथे, तब फेर चालू हो जाथे फनफनई। तोर दीदी के आदत थोड़ा ना, का करबे यार, अब झेले ला पड़थे। का हान दिन जीजा हो? सब घर के बातें देखथंव त, कसम से। अउ सुन ना, पढ़ाई लिखाई मस्त चलते थे कहा था ना? हाँ। एक आध झन साढ़ू थोरे देखे तो। हाँ, त हूँ जीजा। नहीं, मैं मजाक करे हूँ पगली। अब हमर तो भाई एक झन हवय अभी कुंवारा, शादी करे बर, ओखरे बर जोंग देबो, नहीं बनी का? नहीं। छोटे बर हो। कैसे कर दहा समधिन संग में शादी? तो आजकल तो चलते हो, साधारण बात है, समधी है अपन, तो फिर सारी हमर है। मोर बहनी आहे, अब महुआ हा झगड़ा नहीं हो? अरे यार, काबर झगड़ा हो? अपन घर में तैं रहिबे जी, अपन घर में रही, का झगड़ा के बात है? नहीं। अरे नहीं, पठिता लगा लग खा दी पोहा, आउ का है मा बात है? तोर दीदी मन चर्चा चलाई देखो का? नहीं। तो मोर छोटू ला, भाई ला पसंद नहीं करत हो? हाँ, करथे जैसे लगत हे। बता देना मा काहे जी, घर के चीज घरे में रही हरे, मस्त है, ओमा काहे? नहीं, ऐसे नहीं। अभी ओकरो पढ़ाई लिखाई मस्त चलत हवय। अब देखबो, अच्छा अंक से पास होही तो ओकरो बर कुछ दुकानदारी सोचत हन हमन ह। हाँ। है ना? अब तोरो एक झन दीदी ह तो जानत हस, अब थोड़ा गरीबहा घर ले आहे, छिन छिन म डांटत फटकारत रथे। हमर इहाँ के ह, ओही सेती थोड़ा डर लगथे। वो गोठिया बर तोर मेर गोठ बात करथंव, कहे तक झन। कहाँ दिन जीजा गोठिया ले हे? सुन ना, ओ दे। ए छोटू, आ तो गा। आ, आ, ओखरे चर्चा करत रहे। अही डरा ना सारी। एक बार बैठना भाई रे। हाँ, हाँ, बता ना गा। त कैसे, अही डरा ना, डर्राथस का? नहीं भैया। त तो मोर सारी कहत रहे गा, तोर बर पसंद करथस कि नहीं? हाँ। करथस गा? हाँ, कर ले। कर लेबो कहथे जी। यह डर लगथे, एके घर में कैसे करबो जीजा, कहिथे यार बता। कर लेबो नहीं छोटू, मन पसंद आही त। हाँ। पढ़ाई लिखाई मस्त ध्यान करा, अउ तुहरो मन के ना 2 साल के बाद मस्त। मैं पढ़े नहीं होता का? ए दे, अउ स्कूल जाता तेन काय? तो कम पढ़े हो, ये ज्यादा पढ़े हो। हाँ, तो सिखा दी ना रे, तोर समधी हरे। हाँ। कैसे जी? ले, मैं जात हूँ, दुकान डहर जात हूँ। ले जा। संगी मन बलावत हे। लचकुरहा हे वो। हाँ, तोर भाई खुद आत रहे, डर्रा गे मोर भाग गे। अब का करबे, शुरू शुरू में ना कोई भी हो देखथे ना तो थोड़ा शर्मासी लगथे चे। अब देख ले, लड़का होके शर्मावत गधा। हाँ, उठ के रेंग दीस। ले चल ठीक हे, महूँ ह जात हूँ, काम वाम करे लगही, थोड़ा खेती खार के थोड़ा दवाई खातू माटी लाए लगही, है ना। अभी सब बोआए धान पान। हाँ। अउ जात हूँ, फिर मिलबो, फिर गोठियाबो। हाँ। ठीक हे। समधी तो आ गे हवय, अब ओकरे टाइम पास करहूँ, अपन संगी साथी तीर घूमे नहीं जाऊँ, समधिये तीर जाहूँ, टाइम पास करहूँ। यस। कबे राही, ही मेरा हाँ की सब नहीं आथे। कारी कारी नैना, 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 कारी कारी। कैसे जी, अउ सुना? कैसे, बने बने? हाँ, सब बने बने। कैसे जी, जीजा रहिस ओ मेर त तैं नहीं गोठिया हस? बड़े भैया रहिस त थोड़ा डर लगत रहिस ना, लाज लगत रहिस हे, तब नहीं हे गोठिया। त का होती, थोकन गोठिया लेतेस त भारी भाग गे हस। अच्छा नहीं लगे ना ओखर सामने म, मतलब बात करते त बड़े भैया हे, ओखर सेती मैं नहीं बात करे, चल दिए। दोस्त मन बलाइस त। अउ बता। बता। हम तो सब बढ़िया बढ़िया हन, काम बुता म जाथन, मिल जाथे त। कोनो कोनो बला लेथे त। मैं तो स्कूल जात हूँ। मोर बारे में का ख्याल हे? ख्याल हे तभे तत्ते दिन अगोरत हूँ, तहीं ध्यान नहीं देत हस। हाँ। तो अब फिर शादी उदी करे के इरादा हे कि नहीं? करहत कहत। अरे वाह। का रोमांटिक सीन चलत हे गा तुंहर मन के? नहीं, नहीं, कुछ तो बात हे। नहीं गा, कुछ बात नहीं हे। का बात हे ते? अइसने बात करत रहे। भाई, एक कोठार छेनहर्रा मेर आके गोठियात ह, मोला तो कुछ दाल म काला हेवय बाबू। नहीं हे भैया, नहीं हे गा, अइसी बात करत रहे। कइसे सारी? पसंद करथस का? नहीं जीजा, अइसने गोठियात रहे। हाँ, गोठियात रहे। ओ, अइसे बात हे गा, छेनहरा। ले, ले, चल, चल, मैं समझ गेंव भाई, तुंहर छेना के बहाना ला। ले, जावा, जावा। ले, मैं आत हंव, जावा। वो दिन टूरा ह शर्मात रहिसे, आज बरे वाह रे। आजकल के लइका मन अतका फास्ट ने हो जी के सोचे नहीं रहे हों गा। देखत हस हमर घर टूरा ला, कभू गोठियात नहीं रहिसे टूरी मन मेर, मोर सारी ला सेट कर डरिस गा। वाह रे। ए नोनी, आ तो। हाँ। काय दीदी? बइठ। का करत रहे? काहीं नहीं करत रहे, बइठे रहे। अउ मेर बइठे रही, ऊपर ही कुछ बूता जो उठे न मत करे, हैं? का होही करना दीदी? ये रोही, वो काम बूता करही के लाए हम, के मोर करा रहिबे, टाइम पास करे के लाए। कर दे हम। नहीं, फेर अमरा दे हम घर, अम्मा फोन कर दे। ये दे अम्मा फोने चाले जा। हेलो। हाँ, का करत हस अम्मा? अरे काय करत हस वो? कतेक जुन्ना फोन ला उठात हस? कतेक टाइम ले उठाए हंव रे, आज तक उठाए हंव रे, आई तक। काम बूता थोड़ी ना कछु करत हस। मैं हा काम बूता नहीं करंव। ए देख ना, ए नोनी आहे तेन हा काम बूता करे ल भिड़ गिस ओ परी दुनो। ओ ह नहीं जाने, ओ टूरी ह नानचुक बेंदरी मुंह के। तबे मैं नहीं लानत रहेंव अम्मा। तबे तो मत जा, मत जा केहेंव मैं, वो मानिच नहीं ओ ह। अउ मैं केहे तेला सुने रहेस वो। हाँ, सुने, एकदम। हाँ। त मैं काल आवत हंव बेटी। हाँ, ले ना आना। खाना पीना मस्त अरे, बना के रख दे। आना एक घांव आके देख। कुकरी मंगाबे बेटी, कुकरी। अरे, आ तो पहली तैं। हाँ, तोरे चलना चाहिए बेटी, तोरे चला दे। मोरे चलत हे, मैं केहे, जइसना केहे, तइसना हाँ बोलत हस ना। अपन सास, अपन देवर, अपन ससुर मन ला, अपन ननद मन ला। नचात हंव, नचात हंव, माँ, हम देखबे पहली तैं। ले बेटी, रखत हंव ना। हाँ। दीदी, तैं अम्मा के बात काबर मानथस? का हो गे तैं ह? तभे मैं नहीं लानत रहेंव तैं ह। अम्मा ते कइसने करथस? अइसना मत करे कर दीदी, अपन घर म रहे कर। तैं चुपचाप तो रहे करो। दिन भर टांग लड़ात रहिथस, कुछ कहिथस तहाँ ले। अम्मा कही तभो अइसने कहिथस तैं ह। बात मानत हस अम्मा के। चल भाग ओती बर। जात हंव, फ्रेश होके आवत। चल जा। कहाँ ले आगे ओखर फोकट लाने में टूरी ला। परी, ए परी। काय? आ तो। हाँ। का होगे? कइसे काम बूता नहीं करत हस, सब परे परे हेवय? करत तो हंव, कइसना करहूं? तो तुम्हें अभीचे बहराए नहीं हे, देखे हंव त। अभीचे बहरे हंव, कइसे बहराए? जा पहली देख के आबे। त 10 घा बहरांव दीदी, अभीचे बहार के आए हंव। 10 घा बहारबे, तैं 20 घा बहारबे, बहारबे कोन हन, नहीं बहारबे त कोन बहारही अउ? अउ तैं ह? अउ सुन, मोर अम्मा आवत हे, खाना उना जल्दी बना के रख। त चल ना दीदी, तैं मैं बनाबो। तोर रहत ले मैं ह बनाहूं। त का होगे त, दूनो बहिनी बनाबो। जा तैं बनाबे, मैं नहीं बनाऊं। दिन भर उसनेच करत रहिथस। एमा मुंहचोरी वाला का बात हे भाई, एकदम ये दीदी ह कइसे करत, जब ले आए अपन मइके तब ले। ए दीदी ह जब ले अपन मइके ले आए हे, तब ले मोला तो कुछ ठीके नहीं लगत हे। लगथे एखर अम्मा ह ना भड़का वड़का दे हे मोर खिलाफ। हाथ धो के मोरे पाछू पड़ गे हे। जइसना पहिली नहीं बोलत रहिस, तइसना अब बोलथे। कइसे हो? अभी तैं मानते भोगते हस, मोर अम्मा आज खाना कोन बनाही हो? त अभी बार दे दे दीदी, तैं मैं खाना हाथ ले बनाहां। मुंहजोरी करत हस तैं, बनाहूं कहिथस त। जा बनाबे तैं खाना, मैं नहीं बनाऊं। तोर रहत ले मैं बनाहां। त ले न दीदी, तैं जा ना आगी वागी बार दे, मैं तलघस पानी ना अब मुंहजोरी करत हस मोर करा। चल अभी खाना बनाबे। खाना बना, कतका टाइम के होगे कहत त बनाबे नहीं करत हे। कतका टाइम होगे खाना बना के कहे हंव, बनाबे नहीं करत हे, अइसे तइसे मोर अम्मा ह आ जाही। का कर कर के काम बूता करथे महारानी। हाय राम। सुनो। का होगे? अतका जोर से कार चिल्लाथस, भैरा नइ हवंव, जेन म कस के चिल्लाथस। भूख लगत हे, दे भात, भात हो। मरते हस भूख, का कमा के आए हस? अरे खेती खार ला देख के आत हंव, कइसे तैं आंय बांय गोठियाथस, पहिली तो अइसना नइ गोठियात रहे, आज का होगे तोला वो? का हो मोला? कइसे आंय बांय गोठियाथस, मरते हस भूख, कोई बात हे, गोठ हे, समझ नइ आय। खाना पीना बन गे कि मांगे हंव। भैया। हाँ भाई। दे पैसा का। पैसा? हाँ। पैसा का करबे भाई? काम हे का, थोड़ा सा गाँव जाए के। अच्छा, ले ना भाई, चिंता मत कर, मोर रहत ले यार, पैसा मिल जही ना तोला। का करबे पैसा कौड़ी ला? सरगांव जाते हैं, सामान कोई जरूरत नहीं हे पैसा देहे के तो। मत देबे जी कहूँ। अभी मोर अम्मा हा आवत, खर्चा बर लगही, कुकरी मुर्गी लाबे ते खाता। तो ले न उही कोती ला ला भौजी। सरगांव ले कुकरी। बने तो कहाथे, ला ली बिचोई ढाल। नहीं भाई। हाँ। ले ना, देहूँ, चिंता मत कर। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, ले चल, हाँ। जा रांधे ल कहिबे जल्दी ला, तहूँ चल तैयारी कर, तोर अम्मा आवत का। आते होही मोर अम्मा। ले जा। ए ददा रे, बहुत गे रे दुआरी से, थक गे मैं हा, रेंगत रेंगत घाम म आत हवं मैं हा। बेटी, अरे कहाँ छो? बेटी, कहाँ छो? अई अम्मा आगे का? हाँ, ए रे अम्मा, पानी। दादी, हाँ, कतना सुंदर दिखत हस अम्मा। हम परेशानी थोड़ा होइस अम्मा? नहीं बेटी, नहीं कुछ होइस हवय। बढ़िया, बढ़िया हे ना? हाँ। हाँ, ले अम्मा, चल भाई। हाँ, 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 हाँ। ए बेटी, ठेठरी हवय मोर। ठेठरी कुर ठेठरी कुर लाए बेटी, गुड़हा वाला लाए हो। बने करे। हाँ। हाँ, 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 खाबे बेटी। हे। तरी भीतर खुसरे खुसरे खाबे। ओला मत देबे तो जरा के खाबे। हाँ, अरे ओला कहिथा चला देबे नहीं करंव, देखाबे नहीं करंव। टूरी कहाँ नहीं दिखत हे, बेंगची मुंह के हे। घर में रहिए सब ना। बाप रे अम्मा। ए, खुश रहा बेटी, खुश रहा हो। ए बने काय खवा डरेस बेटी, बोधी असन मोटा गे टूरी। मोटा गे हो। बेटी बने दिखत हे, बोधी असन मोटा गे। हाँ। बने दिखत ना हमर भाई। बने दिखत बेटी। काय चुपा डरे बेटी, मुंह में बने दिखत हे। 1 किलो बोरो, 2 किलो बोरो प्लास खा डरे तइसे लागत हे। अरे हमर घर के पानी हे अम्मा। हाँ। हाँ? गोरिया के करिया रहित ना, तुम्हारा रहित हे। ले ला बेटी, भूख लागत हे जोर से मोला। बिहनिया कन के रेंगे हंव। भूख लागत हे? हाँ, अम्मा केहे तेला ध्यान रखे बेटी। बोला अम्मा, हाँ एकदम। मैं तो ऐसे नाचात हूँ, कुछ नहीं। हाँ, बन्ने करेस बेटी, ओ काकर बेटी आज, मोर मंटोरा बेटी आज। हाँ। धरा देबे बेटी ला सब झन ला कटोरा। कटोरा धरा, वो हाँ, हाँ, ठीक हे। मैं कुछ कर कहिथंव ना अम्मा, एक टूरी हा बीच में टांग लड़ात हे। तबे तो नहीं भेजत रहे टूरी मन। तुमन तो गलत करत हो दुनों झन। देख का कहत हे। ते चुपचाप रह। तुमन ला कहना हे बेकार हे हो। देखे। चल बेटी, अउ केहे तेला रंधवा बेटी। चल ना, खाबो ना, चल घर पर। चल बेटी, चल, चल, चल। मजा आगे रे। बने रांधे रिहिस कुकरी, बने खा डरे, बने खा डरे रे, छाती के आवत लही के। हाँ। अरे, इकर घर ला मनोज भाई, हमर सास कतका बेर के आगे गा? पाँव परत हंव। खुश रह बेटा, खुश रह। पाँव परत हंव। खुश रह बेटा, खुश रह। ए दादा, कतका बेर के आ रहे हो? बने 2 घंटा सन हो गे बेटा मोला। 2 घंटा हो गे हो? त देख तो भाई, हमर सास पहिली ले एकदम मोटा दिखथे, का खाहे रे? बेटा, मैं खाता पीता घर के हूँ गा, खाता पीता घर के। नहीं, हमर लांघन घर के। नहीं कहा तो बेटा, उसने हमर लांघन घर के कहिके। ओ, मजाक करे के आदत हे, वो तो जानत हस। हाँ, ले। मजाक खाते। हाँ, ले। त घर डहर सब बढ़िया हे ना? हाँ, बने बेटा। हवय ना मस्त? हाँ, हाँ, बढ़िया। चल, ले, ठीक हे, त एमा कोई परेशानी तकलीफ नहीं हे बेटा, नहीं, कुछ परेशानी नहीं। नहीं होइस ना? हाँ, नहीं। ले, अब आ त 2-4 दिन रहिबे बेटी दमांद घर। हाँ, हाँ। मस्त खाबे पीबे। हाँ। अउ बनही टाइम निकल जही त अभी गर्मी वाले धान बोए हन। हाँ। लुए लाबर लगही, थोड़ा मदद कर दे, नहीं का? मही लुहाँ बेटा, सगा पहुना लुही। अरे सगा पहुना घर के खेती हे दाई, ओमा का हे वो? हाँ, कान के खाबे, वो कान कुकरी लाबो फेर दबा के। त 2-4 दिन कहिथा बेटा, मैं सुग्घर बेटी घर आए, 1 महीना रहिहूँ कहिथा। ले मोर माता, तैं मत करबे वो, हमन कर लेबो, मजाक करे हन। हाँ, हाँ। ले हमू मन जाथन। चल भाई, खाबो, भूख लगत हे रे। ले, हाँ। देख अम्मा, तैं कहेच न, कइसे नाचत। हाँ बेटी, तबे तो ओसनेच करे कर, मोरे तैं बात ल मानबे। ओसनेच करथंव अम्मा, तब ले आहा, हाँ। तब ले ओसनेच करथंव। तेन काम हे तेन ला कर, मैं करबे नहीं करंव। अउ सुन ना बेटी, मैं जात हंव तिंवरा करी ल जोर के, तहाँ रखे रहिबे। ले ना अम्मा, ले जाबे, बोरी बोरी कुढ़ा हे घर में, दे कब। चना ल तिंवरा के अंदर में खुसेर देबे बेटी, कोई मत देखत इसने। अरे नहीं पाए ना पता कोनो मोर रह ले, तैं चिंता मत कर। एक ठो गठरी कलो टूरी बेंगची ल बोहा दूँ हो, एक ठो के मन धर लूँ। ले ना अम्मा, गाड़ी में भेजवा दे, हाँ। हाँ बेटी। का बोई के लेगबे गरु के। हाँ, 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 हाँ। ठीक हे। हाँ। ए, सुन ना बेटी। काय अम्मा? तुंहर के एकड़ खेत हे वो? हमर अम्मा 10 एकड़ हेवय। ए, ओते कन कहूँ मोर रहितिस ना, त मैं तो सरपंचिन बर लड़तेंव, सरपंचिन बर। सरपंचिन बनते अम्मा? हाँ बेटी। त सुन ना बेटी, दमांद ला नहीं, अपन बस में रख के ना, आधा उधा एकड़ ला मोर नाम में करवा देबे। ले ना, करवा देहूँ अम्मा, तैं काबर चिंता करत हस? मोर रहत ले तैं चिंता ही मत कर भाई। तहाँ दरी के तहाँ ना बेटी, छोड़बे मत करबे तहाँ, बेच त बेच खेत ला, त बेच त बेच कहिबे तहाँ। हाँ, अपन जिद म त उतर जा तहाँ। अरे देख ना अम्मा, मैं तो इसने करथंव। हाँ, हाँ। इसने करथंव। हाँ, त बेचवाई डर उकर खेत ला तहाँ। तइसना करथंव, कहाथंव, तइसने करथंव मन। हाँ, वो आधा एकड़ ला त मोर नाम म ना, कर त कर, मोर अम्मा के कहि दे। दादा, वो अम्मा अउ दीदी ह का गोठियाथे, एकदम बंटवारा हुआ के बारे में बात करत हे। हमर घर परिवार ला तोड़ही का इमन ह? दादा, वो अम्मा सोचे नहीं रहेंव अइसने होही कहिके। अपन माँ समान मानत रहेंव तेन उहू ह, मन लगथे मतलब वो इच्छा बिगाड़े हे दीदी ला। अब तो मनवा ल बताए ल पड़ही। बेटी, सुने हच ना, मैं का केहेंव? सुने हंव माँ, सुने हंव। ए घर ला, त जूटा जूटा हे तेला पूरा खदर बदर तिड़ी बिड़ी कर दे। त चिंता मत कर ना माँ, काल सुबह होही ना, त बंटवारा करवाहूँ। काकर बेटी अस, मंटोरा के बेटी अस, मंटोरा के। हाँ, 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 महूँ जानथंव माँ। हाँ, त काबर मांगी डरथे। हाँ, चल भाई, काल सुबह कर ना, हाँ। करवा देबे बंटवारा। ए जी, ए मनवा, निकल तो। का होगे? तोला कुछ पता हे? का होगे? का होगे कहत हस? कुछ जानत हस कि नहीं घर के बारे म? मैं का, कुछ होही त बता। कुछ होही त बता कहत हस। ओ दीदी ह का गुन खिलावत हे? कइसे? हाँ, दुनों कोई महतारी बेटी का एहे बंटवारा करबो, दुन घर ला तहस नहस करबो, आनी बानी के गोठियावत हे। अइसे का? लगथे इमन ना साथ नइ दे भैया, मैं रात पैसा मांगे हंव त नइ हे पैसा कहिदिस, अउ भौजियो कहिदिस एखर बर पैसा नइ हे, अइसे कहिके। अब आन तान गोठियात ले ना भैया, मैं बात करके देखबो। मतलब ओतना दिन म तोला अभी समझ आइस, है ना? ये तो मैं का जानंव ओकर, अब मैं लड़वात हे, अइसे करत हे। जब ले गे हे ना उही अपन मइके, तेन दिन ले अइसने करत हे, ओसने तो नइ रहिस हे पहिली। चल ना भैया समझा का के, कहि देखना। हाँ। ए, कहाँ गे हे, अभी नइ दिखत हे। तोला का होगे? कहाँ गे रहे? रहो, आ एती बइठ, पहिली खरासी लगत हे। का होगे तोला एकदम? का होगे मोला? तमतमावत हस, अउ का होगे, बता ना। बंटवारा चाही मोला। मर गे भगवान, बंटवारा, बंटवारा, बंटवारा। का के बंटवारा चाही तोला? तोर खेत खार जमीन के, सबके घर कुरिया। त जब ले अपन मइके ले आए ना, तब ले त तोरे बर्ताव मोला पहिलीच के कथंव, मोला ठीक नइ लगत कहिके। तोला का होगे, तोला कोन पांच पट्टी पढ़ा दे, मोला समझ नइ आथे। मोला कोन ह कही जी, कुछ तो नइ होय मोला। कुछ नइ होय। बांटा भर तो लेहूं कथंव, कुछ तो नइ कहत हंव। जाना मार कमा खा, सब जमीन जायदाद हवय 10-10 एकड़। कते कन कमा डरबे त? तइसे में बंटवारा कर देते त अपन ला कमातेन हमन, अपन आप कमाही मन। एक सही मजा नहीं, एक सही सजा नहीं, सब हमला जुल मिल के रहना। अभी एक झन भाई के शादी करना हे, ज्यादा होशियारी झन मारे कर। भाई के शादी करबे त मोला काय हो? करबे अपन। मोला बांटा चाही जी, मोला बांटा सही म नइ जाना कुछ। बांटा, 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 बांटा। का होगे दमांद बाबू, तुमन एला काबर मारत हव? बइठा तुहू मन एती आवा। का के मैं एला बांटा दूं? अरे भाई, 10-10 एकड़ जमीन हे, तीन भाई हन, सुग्घर कमाबो खाबो कहिके आज ओतका कन चीज बनाए हमर बाबू ह। त ए बांटा कहिथे, मैं काबर बांटा दूं? अभी मोर भाई शादी करे बर बचे हे अभी। मोर बेटी ह बने कहत हे दमांद बाबू, आखिर एक दिन तो बांटा होहीच हे। वाह, तुंहरे भर कमी रहिस हे, वाह माता, देखा दे तुहू मन असली रूप। महतारी बरोबर अभी हवा, तुहू मन समझाते हो बेटी ला कि एक झन अभी तोर देवर बांचे, बेटी शादी करे लगही कहिके। अउ तुहू मन कहिथव बांटा, मैं नइ दे सकंव बांटा वांटा। देखे अम्मा, कहे हंव। कहिबे बेटी, बने कहिबे, कहिबे बने। देख ना, कहे हंव तो देख ना, मुही मार दिस हे अम्मा। तैं एके दरी एक चटकन मैं बांटा लेके रही हूँ, मैं अब अउ नहीं छोड़ा, मारिस ना ओकरे कारण, अउ बांटा लेके रही। कही, तैं अउ कही तैं हा। कही हाँ, चब देखबे अब। मार खा गे त का हो गे, तैं अउ कही तैं हा। अउ बने लड़। लड़िहा चब देख, हाँ, बा देखबे अब। तैं आज बेचवा ओकर खेत ला तैं, आज, आज। अरे तैं चिंता मत कर अम्मा, चल। हाँ। बांटा लेके रही हाँ, अब देखबे ना। हाँ, बोल बेटी, ए परी। का होगे दीदी? कइसे का करत रहे? तोरेच कारण मोला मारिस आज तोर भैया ह, एको दिन अभी नहीं मारे हे। तो तोर कारण मारिस जाने, बिना मतलब के नहीं मारा, तैं कुछ करे होबे। तो मैं का करे हूँ? कुछ तो नहीं कहे, बांटा भर चाही मोला कहे। हाँ, तो का वो ना, इतकी बड़ बात हे, हाँ? बहुत बड़े बात बोले हस, जाने, तेखर वजह से मार खाए हस अपन चाल में। अब तैं ह बहस लड़ा के मोर करा। तो बहस कइसे नहीं लड़ा हा? उतना दिन ले तब तैं लड़ात हस, तो आज मैं लड़ा हाँ। तैं छोटे हस ना, छोटे कस रही। ज्यादा चिया का चिव चिव मत करे कर। ऐसे भी ना मोला बड़े बने के शौक नहीं लगा है, जाने? अउ बहस कर। तैं काबर मारे? तैं काबर मारे? तेला काबर नहीं मारे? ये तोरेच कारण होथे सब एक घर में। महूँ ल मारे अच्छी दीदी, जाने? बट मैं ना तोर इज्जत करथंव, बड़े अस कहिके। का इज्जत करे हस? का इज्जत करे हस कहत ये हस? तोरेच कारण मोला मारिस आज पहली बार। अतना दिन ले चुप हो, तेला सोच। जाने? का कर लेते? का कर लेतेच कहत हस? ऐसे भी मैं का कर सकत तोर, हैं? हाँ, तो फिर भाई, ओतके में रही। राक्षसीन मन के। मैं राक्षस दिखत तोला? दिखत नहीं हस तैं हवा, जाने? अरे नहीं हा ना मैं, हाँ। नहीं हा। तोर बहुते पटर पटर करत है। महूँ ल आथे जाने, मारे ला, बट मारा नहीं ना तैं बड़े अस कहिके। सब है ना तोर अम्मा के कारण है। मोर अम्मा का कारण है? हाँ, सब खेल ला तो वही खेलत हे। ई, मैं का करत हूँ? वाह अम्मा, तोरे किरदार रहना रहिसे जग जाने, हैं? तोरे बस कमी रहिसे जग। सब चाल ला तो तहीं खेलत हस। का चाल ला खेलत का हस? चाल ला खेलत हस? अउ घर ला बनाते त अउ बिगाड़े ल कहत हस तैं हा। ठीक है, कहत ह, अपन बांटा बसत मांगत हवय। त बांटा ल मांगियो, हाँ, फपथे, अउ बनावा संग म रहा, ऐसे कहिते। अउ तहूँ ह ओकर बात मांगे। का होगे तुमन ला? का होगे? कैसे? बने बांटा मांगत भैया, दे डर। कोन बांटा मांगत हे? इही मन ह। चल के परे थपड़ा एखर भूत नहीं उतरे हे बांटा के। तैं मारे हस, तैं का मोर में बदला ले आहे जाने, तोरे कारण मारे के मोला दू थपड़ा दे डारिस। तो कैसे तुमन तो आहो सासू माँ, कुछ तो समझाते हो तुम्हार बेटी ला। तो समझात हो बेटा, ये दे मानत नहीं है मन। अब बांटा दे दे का सस्ता है, आओ। तो मैं का गलती, झगड़ा होवत हे, बांटा ले लो, दे दे, वैसे कहा। हाँ, गलत लगत हे कि ये सब खेला मोर सासे ह करत हे। त सही कहत हस जीजा, मैं इमन ला ना कब के कहत रहेस ना, मत कर, मत कर के, अब कहि के अम्मा ला, अब मैं दीदी सिखवत रहिस हे। देख, ए दे, घरे के लइका गवाह बनत हे, त हम दूसर ला का कहिबो भाई, सब खेला त इही मन करत हे। अब बतावा, तुहर एक झन अउ बेटी हे, कल एखर शादी होही, त अइसने उखरो घर ला आगी लगवाबे। चल जी, तुहर बेटी मन के घर। मैं कुछ नहीं कहे हूँ बेटा, ये त के झन के घर ला अइसने बिगाड़बे, मोरो पारी हे, अइसने करबे महूँ ला। चुप रह रे बेंची, अते बड़े बड़े सही बोलत हे, चिल्लावा मत तुमन, सही बोलत हे, चिल्लावा मत लइका ला। ये गलत नहीं बोलत हे, अतका दिन ले आहे ना समझ के कोन आदमी हमर घर के कइसना हे, हैं? ते ओई चमकावत हव तुमन, सब गलती तो माँ तुहरे हवय, जाने? तुमन ला अपन गलती का एहसास होना चाहिए कि तुम हमर बने बसे बसाए घर ला तोड़त रहे हव। ओही बात ला तो कब के बतात हो भैया, मोर ऊपर कोई विश्वास करही त। आज ये देख, इखर खुद के बेटी घर गवाह हे, हमर तो अउ बात ला विश्वास नहीं कर दिस कोनो किचन का। मोर माफ कर देवा बेटा, चीज को हे देख के मैं लालच में आ गे रे, मैं हाँ जैसे जैसे करबे कहिके मोर बेटी ला, है ना, मोर एक के मोर सजा ला मोर बेटी मत दे बेटा। अभी कैसे? अब तुमन ला अपन गलती का एहसास होवत त का काम के हमर पूरा घर ला तुमन ह उजाड़ दे रहे हो। मोर माफ कर देवा बेटा, मैं जावत हूँ। नहीं, तुमन अपन बेटी ला लेके जाओ, हम रखबे नहीं करन। का करबो रख के इसना? जाओ अपन ले जा तोर बेटी मैं नहीं लेगांव बेटा, मैं अपन बेटी, मैं मोर माफ कर देवा, मैं लालच में आ गे रे, मैं अपन बेटी भड़का डरे रे मैं, हाँ। लेवा दे, मैं जावत हूँ, हाँ। मोला माफ कर दे परी बहिनी, मोर अम्मा के कर मैं गलती करत रहे हूँ। ले हो भाई के दीदी, अब अइसने रहिबो, ठीक है, पहली रहन तइसने। बढ़िया रहिबो बहिनी। अउ तोर का विचार है जी? अभी दू चार दिन रहिबे कि तहूँ जाबे अपन अम्मा मेर? रहिहा त कहा था। मोर का होई भैया? हैं? मोर का होई? तो होही ना भाई। एकर नियत खराब है। हैं? ये दे ते हवाई ना, ये दे, ये दे। ये तो समझी ने तो। अरे, इधर आही त बिहाव बात कर। हाँ, अभी जा पेपर देवा के आबे। हाँ, आहू जी, टाटा। टाटा, बाय।